नमस्कार, प्रणाम। हम सुशील कुमार प्रेमी जी रोलों के बीच फिर एक भोजपुरी कविता लेके उपस्थित बानी। ई कविता हमार बाबूजी के प्रति समर्पित बा। ई सभे अपन कुछ ना कुछ माई के ऊपर तो लोग लिखबे करेला, लेकिन ई कविता बाबूजी के ऊपर समर्पित बा। सुनी लोग, रुआ लोग। बाबूजी के समय के अभाव के कारण इतना ना घर के जंजाल रहेला, वो के चलते बाल बच्चा के प्रति उतना समय ना मिल पावेला। समय के अभाव के कारण कहीं, या चाहे घर के इतना ना उलझन के कारण वो समय ना हो पावेला। काम में आदमी लागल रहेला। फिर भी ऐसा बात नहीं है कि कोई अपना लड़का से प्यार ना करेला। सभे जितना एथी होला उतना करेला, ऐसा सोचेला बात नहीं है। ए पर हम बाबूजी के प्रति कुछ लिखे के कोशिश करनी है। एकरा के रउआ लोग सुनी लो। का लिखी, लिखे में स्याही भी थोड़ा पड़ता। का लिखी, लिखे में स्याही भी थोड़ा पड़ता। आ लिखही में का कहीं दिल इतना भरता। दुनिया में यह सुने रहनी कि माई अगर धरती हई तो बाबूजी आसमान हो। दुनिया में यह सुनले रहनी कि माई अगर धरती हई तो बाबूजी आसमान हुए। माई अगर घर के जान हई तो बाबूजी घर के शान हुए। बचपन में जब आंख खोलनी माई के गोदी में, मन ही मन बाबूजी खूब इतरैलन। बचपन में जब आंख खोलनी माई के गोदी में, मन ही मन बाबूजी खूब इतरैलन। आ हमरा के दुनिया में आइल देख, हमरा के दुनिया में आइल देख खूबे वो मुस्कैलन। हमरा के देख के माई के अचरा में लागे कौनो खजाना मिल गई। हमरा के देख के माई के अचरा में लागे कि कोनो खान मिल गई। आ हमरा के देख के मन में उनकर लागे कि सब जहान मिल गई। धन दौलत भुला गईलन, धन दौलत भुला गईलन हमरा खुशी के खातिर। धन दौलत भुला गईलन हमरा खुशी के खातिर। अंदरे दर्द सह लेवेले हमरा एक हंसी के खातिर। हमरा खुशी के खातिर आपन खुश मार लेवेले, हमरा खुशी के खातिर आपन खुश मार लेवेले। बबुआ हमार खाई अपने ना खाके हमनियों के लेके आवेले। अपने चलस धूप में ऊ, अपने चलस धूप में ऊ हमरा के ऊ अपने परछाई से बचावेले। अपने चलस धूप में ऊ हमरा के अपने परछाई से लुकावेलन। आ अपना कपड़ा पर के गमछा हमरो के ओढ़ावेलन, हमरो के ओढ़ावेलन। अगर कभी घर में दिक्कत आ जाए तो, अगर कभी घर में दिक्कत आ जाए तो मत घबरा, ना घबराए के इहे कह कह के समझावेलन। हमेशा कर्म अच्छा करे के चाही, हमेशा कर्म अच्छा करे के चाही। इहे पाठ पढ़ावेलन, इहे पाठ पढ़ावेलन। यह सोचस कि आगे चल के बचवा पढ़ जाई, यह सोचस कि आगे चल के बबुआ पढ़ जाई। बबुआ एक दिन डॉक्टर चाहे इंजीनियर बन जाई। बच्चा जब सियान भइल, बच्चा जब सियान भइल, दोस्त संगहतियन के भी साथ भइल। लागल लइका उच्च क्लास में बढ़े, आ लइका लागल इंजीनियरिंग के पढ़ाई पढ़े। एक दिन पापा से कहलक कि हमरा के गाड़ी पापा 20 दी। एक दिन पापा से कहलक कि ए पापा हमरा के गाड़ी एगो 20 दी। आ खाएला ए पापा बढ़िया बढ़िया डिश दी। रोज हमार संगतिया नीमन चीज ले आवेलन।
आ उ सब एक से बढ़ के एक गाड़ी चलावेला। पापा हमरो के गाड़ी किनाए के चाही। लइकवा कहलक कि ए पापा हमरो के गाड़ी किनाए के चाही आ हमरो जन्मदिन पर गाड़ी आवे के चाही। पापा कहले कि हमरा इतना कहाँ बा औकात। पापा कहले कि हमरा इतना कहाँ बा औकात गाड़ी के बारे में जन कर अभी बात। हम कैसे घर चलावेनी, एक महीना के खर्चा कैसे कैसे हम जुटावेनी। ई सब कह कह के बेटा के खूब डांट सुनौले आ फिर बाद में लइका के खूबे उ समझौले। लेकिन बेटा के तो गाड़िए के भूत सवार रहे। आ पापा के डांट सुन के लइका घर छोड़ के भागे के तैयार रहे। तब तक पापा के बेग छूटल देख चहक गई आ बेग देखते लीलार ओकर चमक गई। बेग उठा के घर छोड़ के चल दिहल आ बेग में पैसा होई समझ के भीड़ी ओके ध लिहल। पापा के बारे में उल्टा सीधा सोचत रहे आ पापा के उ अंदरे अंदरे कोसत रहे। जल्दबाजी में पापा के जूता पहन लिहलक आ जब पापा के जूता पर नजर पड़ल तो ओकरा के निकाल के फेंक दिहलक। खाली पैर चलते रहे तब तक पैर में कांटा चुभ गई आ कांटा चुभल देख मन में उ ऐठ गई। तब जाने जाके खीस में ओहिजा बैठ गई। पैर में दर्द भइला पर भइल परेशान आ मन में क्रोध लेके बनल लइकवा वीरान। तब ओकरा बेग के याद आइल एही में कुछ पैसा जाई भेटाई। अब का सोचत बानी यही से पैर के इलाज हो जाई। बाकी पैसा जवन होई लेके हम खूबे उड़ाई। फिर उ सोचलक कि काहे ना बेग में पलही खोल के देख ली आ सब ई पैसा के हमहू रख के सहेज ली। जब बेग खुलल तो 50 का नोट मिलल आ बाकी ओमे सब कागज रहे पड़ल। 50 के नोट देख के लइकवा कहलक कि पापा हमार अजीबे बारे। का कहीं पापा हमार पूरा गरीबे बारे। फिर उ कागज के निकललक। ओ कागज के खूबे उ निहरलक। ओ कागज के पर्ची में 70,000 के उधारे लैपटॉप लियाइल रहे आ पिछला साल वाला जन्मदिन पर उ लैपटॉप बेटा के दियाइल रहे। जन्मदिन में लैपटॉप के खातिर उ लइका पीछा पड़ल रहे आ उहे उधारी के कागज बेग में उ बड़ा सुरक्षित धरल रहे। जब उ पर्ची के देखलक तब ओकरा समझ में आइल आ जिंदगी कैसन होला सोच पछताइल। बाकी के पर्ची के लागल देख के पढ़े आ बिजली बिल राशन से लेके पर्ची लागल बढ़े। बाबूजी के प्रति गुस्सा एकर कम भइल। ई सब सोच के मन में एकरा शरम भइल। बाद में ओकरा हाथ में ऐसन पर्ची मिलल आ ओह बेग में अखबार के टुकड़ा एगो मिलल। अखबार के टुकड़ा मिलते सब उ समझ गई। पढ़ के अखबार के टुकड़ा के दिल ओकर मचल गई। ओह अखबार में लिखल रहे कि पुराना स्कूटर दे के नया बाइक लेके जाई। आ उ अखबार के टुकड़ा पढ़ के
सब समझ में आइल काहे हमार पापा आज घरे से सुबह ही बाहर गईले आ हमार इच्छा पूरा करे खातिर स्कूटर तक लागता कि बेचैले। ओ स्कूटर से रोज ट्यूशन जात रही। अब वो स्कूटर के बारे में कोशिश कैले बा कि भाई कहूँ रुक जाओ। अब ओकरा आवे लागल विचार मन में, वो स्कूटर से रोज ट्यूशन जात रही आ बाजार से लेके स्कूलों तक वो स्कूटर से भेजात रही। झट से वो स्कूटर के याद आइल, कसहूँ पापा के रोके के पड़ी, अब हमारा बाइक ना चाही, स्कूटर बेचेला अब पापा के टोके के पड़ी। उहे स्कूटर रहे कि हमनी के अरमान पूरा कैलक, जहाँ न जाए के वहाँ लेके गईलक। दौड़त जाके ऑफिस में स्कूटर ना बेचाए के चाही, पापा के देख के उ गिरैलक। पापा हमरा के कर देती माफ, आज हमरा से हो जाइत बड़का पाप। सब भूला पापा लइका के सीना से लगैलन ह, सब भूला पापा लइका के सीना से लगैलन ह। ई सब ना सोचे के रे पगला, ई सब ना सोचे के रे पगला, कह कह के उ समझैलन ह, कह कह के उ समझैलन ह। यही से केहू कहले बा ए प्रेमी जी, एहू से केहू कहले बा ए प्रेमी जी बा, एहू से केहू यही से केहू कहले बा ए प्रेमी जी, पाकिट खाली बा तबो मना कैल ना देखनी, आ पापा से बढ़ के इंसान कहीं कहाँ नहीं रखनी, पापा से बढ़ के इंसान कहाँ नहीं रखनी। नमस्कार प्रणाम। हम रुआ के बीच कविता रुआ के कैसन लागल लिखे कोशिश कैले बानी, एकरा के कमेंट में बताई लोग। हमारे जहाँ तक अनुभव बा कि रुआ के अच्छा से अच्छा लागी, फिर से हम एक से बढ़ के कविता लिखे की कोशिश करी। हाँ, एक और चीज, लाइक कल मत भूलाएं। सुशील कुमार प्रेमी हमारे यूट्यूब पर जाई रुआ लोग, देखी लोग, एकरा के सब्सक्राइब करी लोग। रुआ लोग से यही आग्रह रही कि रुआ लोग हमरा के आगे से आगे बढ़ाई लोग, यह कविता के भी आगे से आगे शेयर करी। धन्यवाद, प्रणाम, नमस्कार, आदाब।